साच कहीं तो होली में भौजी है, तब साच कहीं तो भौजी है होली में। हाँ जी, ये भौजाई है। हाँ जी। अरे उंघाई आवता हो उंघाई आवता फगुआ में भौजाई के उंघाई आवता फगुआ में भौजाई होलिया में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाई आवता हो उंघाई आवता उंघाइया बता हो उंघाई आवता हो उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई के होलिया में भौजाई के उंघाई आवता। सुनिए कर कहानी यूट्यूब वाले भाई एक कहानी लिख लो। हाँ ठीक है, लिख लीजिएगा आप लोग। हम तो डायरी में लिखले बने हो धूमस अच्छा और धुमावा एगो बानू टाटा में हाँ ले बेटा प्यार ना तो किया वो बेचारा ओकरा भी मोबाइल नहीं मिलल हथवे से मोबाइल पढ़ लेला। 4 बजे भोर में अरे पुरुआ जब ठेके अच्छा सुत जाल ढाबा में ई भाई जी के लेके भाई जी के लेके हो भाई जी के लेके सुत जाल ढाबा में ई भाई जी के लेके भाई बोली हो हो हमार डांस देखले बड़ू कि ना हाँ देखे हैं, बाकी आज नया करिएगा हमको पता। बा के कहीं है ये बा हाँ। एकर 9 बजे दिन ले जमाइया एकर 9 बजे दिन में जमाइया होता एकर 9 बजे दिन ले जमाइया फगुआ में भौजाई के उंघाइया आवता फगुआ में भौजाई के फगुआ में भौजाई के उंघाइया आवता बाकी एक बात तो सर जानी सब है। हाँ अरे बाघ जी हई पप्पू भैया हमारे कहने बड़े हो वो बोले सूतल बारे वो हमारे- शत्रुधन जी हई। अरे भाई लोग जाना ही बरियारा के बेटी वो तो है, धनी घर के ही है। वो नहीं धनी नहीं, किसान घर के हैं। अरे किसाने तो धनी घर हाँ शिकारी जी हई बरियारा के बेटी अब बोले ले गोलू तो ले ले चहेटी। चहेती एक दिन हम डांट दी हनी के रे तो हमारे के जवाब दे दी हल वही दिन जननी की अदिति राज का हुई फॉर्च्यूनर से ले एक भाई आवता फॉर्च्यूनर से ले एक भाई आवता अब फगुआ में भौजाई के उंघाई आवता फगुआ में होलिया में भौजाई के उंघाई आवता। तो सासू जी जगावेली 8 बजे दिन में अच्छा अब बोलेली घोट के बेड पर से नींद में यह छोटका में केहू का बोले सोया के कमाई आवता केहू का बोले सोया के कमाई आवता होलिया में भौजाई उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाइया होता होलिया में भौजाई के उंघाई आवता होलिया में भौजाई के उंघाइया होता
तब होली शुरू। बाकी कहे के बा एगो साली कहतरी जीजा से का होली है तनिए मनी लेके आई कि है। जानता नी का तू रंग अरे चाहे लो खेलारी जीजा अरे चाहे लो खेलारी जीजा ए जीजा रंग ना दे हब अपन चीजा ए खेलारी जीजा रंग ना दे हम अपन चीजा ए खिलाड़ी जीजा रंग ना दे हब अपन चीजा ए खेलारी जीजा रंग ना दे हम अपन चीजा ए खिलाड़ी जनता नी का तू रंगल चाहे ला खेलारी जीजा रानी का तू नंबर चाहे ला खिलाड़ी जीजा जनता नी का तू रंगल चाहे ला खेलारी जीजा चाहे ला खेलारी जीजा रंग ना दे हव अपन चीजा ए खेलारी जीजा रंग ना दे हम अपन चीजा ए खिलाड़ी रंग ना दे हव अपन चीजा ए खेलारी जीजा रंग ना दे हम अपन चीजा ए खिलाड़ी तनी पलट जाई भौजी। एगो बात तहरे बारे में सुननी है काल का हो का मुकेश राय बतौले है हाँ छत छेद वाली होइबू हे लले छत छेदवाली होइबू हे लाले रंगावा जरूर होइबू खेलले रंगवा जरूर होइबू हे लाले अदिति पहिले तू गावाना से डोलवैले बारू गावाना से अदिति पहिले तू गावाना से डलवले होइबू कवाना गोरी पहिले तू गावाना से डोलवैले बारू गावाना से एक पहिले तू कवाना से डलवले बारू कवाना रंगब ना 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 खेलारी जीजा रंग ना दे हम हसीना एक सुंदर पजीजा ए पर गीत बा हमरा भी का फगुआ में फरक जन सुतावा ए बबुआ के पापा ओए बबुआ के पापा सुतावतन बबुआ के पापा फगुआ में फरक जन सुतावा ए बबुआ के पापा आ सब लोग आइल तू आओ ए मुनवा के पापा सब लोग आइल तू आवो ए मुनवा के पापा सब लोग आइल तू आओ ए बबुआ के पापा सब लोग आइल तू आवो ए बबुआ के पापा गोलू कल गलिया में गोलू कल गालो रंग लगाओ ये बबुआ के पापा ओए बबुआ के पापा जन लगावो ओए बबुआ के सब लोग आइल तू आओ ए छोटे बाबा ऐसे कहबू तो नहीं ए छोटे आ बाबा सब लोग आइल तू आओ आ गोलू राजा के ममवा सब लोग आइल तू ए दिलका के हितवा सब लोग आइल तू आओ ए गोलू के मामा सब लोग आइल तू आवो ए हर बाबा बदलैया अभिना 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 अभी ना